presented by Rajaji Films. समस्तीपुर से मजनुआ के हमारा पटना रे फरक बा। समस्तीपुर से मजनुआ के हमारा पटना रे फरक बा। अरे जाए नई हरबा सैया यारबा जहरबा खैले बा। अरे जाए नई हरबा सैया मजनुआ जहरबा खैले बा। शादी के अब पछतात बानी हम हो। नैहर में देखे ऐनी यारबा के गम हो। शादी के अब पछतात बानी हम हो। नैहर में देखे ऐनी यारबा के गम हो। हमरे नाम के गोदाना अपना छाती पर गोदबैले बा। हमरे नाम के गोदाना अपना छाती पर गोदबैले बा। अरे जाए नई हरबा सैया यारबा जहरबा खैले बा। अरे जाए नई हरबा सैया मजनुआ जहरबा खैले बा। जन्मों से ज्यादा हमसे करत रहे प्यार हो। हमरा बिना कैसे जी हाकिम हमार हो। जन्मों से ज्यादा हमसे करत रहे प्यार हो। हमरा बिना कैसे जी हाकिम हमार हो। राजा राजीव वीडियो कॉल पर हमरा के देखैले बा। राजा राजीव वीडियो कॉल पर हमरा के देखैले बा। अरे जाए नई हरबा सैया यारबा जहरबा खैले बा। अरे जाए नई हरबा सैया यारबा जहरबा खैले बा। Rajaji Recording Studio, Paharpur, Raghopur, Vaishali.